अस्सलाम वालेकुम नाज़रीन, प्रोग्राम बिहाइंड द न्यूज़ सां गॾु मां जो मेज़बान मेराज हबीब। मुल्की तारीख़ में डॉलर हिन वक़्तु सभ खां वॾी क़ीमत ते मौजूदु आहे ऐं हिकु ॾींहं में डॉलर 25 रुपया वधियो आहे। इंटर बैंक में अॼु डॉलर जी क़ीमत 255 रुपया हुई, जॾहिं त ओपन मार्केट में साॻियो ई डॉलर 280 खां 300 रुपयनि ताईं मिली रहियो हो। मजमूई तौर ते जेका हिन वक़्तु सूरतहाल आहे उन में का बहितरी नज़र न पई अचे। बरतानवी अख़बार फाइनेंशियल टाइम्स पारां बि पाकिस्तानी मईशत जे हवाले सां हिकु रिपोर्ट जारी कई वई आहे, जंहिंमें बि इहो ॿुधायो वियो आहे त परॾेही नाणे जी मटा सटा जा जेके ज़ख़ीरा आहिनि उहे हिन वक़्तु तमामु घटि वञी बचा आहिनि। केतिरा ई कंटेनर पोर्ट ते मौजूदु आहिनि। एलसीज़ न खुलण सबबि मुल्की मईशत खे नुक़सानु थिए पियो ऐं ख़ासि तौर ते टेक्सटाइल जे शोबे जो इशारो उन रिपोर्ट में बि ॾिनो वियो आहे। उन सां गॾोगॾु पाण प्रोग्राम में ज़िक्र कंदासीं, हुकूमत हिन वक़्तु तयारी करे पई मिनी बजट जे लाइ ऐं उन मिनी बजट में 3 शयूं आहिनि जितां सभ खां वधीक टैक्स उगाड़ण जी तयारी थिए पई, जंहिंमें बिजली, गैस ऐं पेट्रोल शामिल आहे। इन टिनी शयुनि में टैक्स वधण सबबि इन जी क़ीमतुनि में इज़ाफ़ो थींदो ऐं जंहिंसां मजमूई तौर ते जेको इन्फ्लेशन रेट आहे उहो बि वधण जो इम्कानु आहे। पाण प्रोग्राम में इन ते बि ॻाल्हाईंदासीं जेका हिन वक़्तु सूरतहाल नज़र अचे पई IMF सां जेके ॻाल्हियूं थियूं आहिनि स्टाफ लेवल ते ऐं उहे हिकु भेरो ॿीहर थियणियूं आहिनि। ईंदड़ हफ़्ते उन जी शुरूआति थियणी आहे ऐं IMF जो वफ़द पाकिस्तान अचण जो इम्कान बि वाज़े तौर ते नज़र अचे पियो, जंहिं बाबति हुकूमत बि दावा कई आहे। उन बाबति ॻाल्हाईंदासीं। असांखे वीडियो लिंक ज़रिए जॉइन कयो आहे मुल्क जा नामेरा मुआशी माहिर आहिनि मोहतरम जनाब डॉक्टर शाहिद हसन सिद्दीकी साहब। डॉक्टर साहब अस्सलाम वालेकुम। जनाब वालेकुम सलाम। डॉक्टर साहब बहुत शुक्रिया प्रोग्राम में ज्वाइन करने के लिए। सबसे पहले तो मुझे बताइएगा डॉक्टर साहब, जब मिफ्ताह इस्माइल साहब थे तो उस वक्त उन्होंने कहा था कि मैं डॉलर को 200 तक लाऊंगा और ये हमने देखा इस कोशिश के बावजूद के रोके रखा डॉलर को, फिर भी डॉलर 230 28-30 के करीब हमें नज़र आया और आज डॉलर को फ्री छोड़ दिया गया है। जो आज का रेट है वो 255 है। किस तरह से देख रहे हैं आप इस सूरत हाल को? बात ये थी कि जिस तरीके से पिछले महीने 11 महीने में रुपए की कदर को गिराया गया है वो शर्मनाक है, अपनाक है, और जो फैसले किए गए हैं वो नाकाबिल फहम हैं, मशकूक हैं और हुकूमत उनका दिफा नहीं कर पाएगी और न स्टेट बैंक कर पाएगी। ये जो बहुत बड़ा जुर्म हुआ है, रुपए की कदर को जब आप गिराते हैं तो समझ लीजिए जिस्म का एक हिस्सा आपने काट दिया, सर्जरी कर दिया आपने। तो इसमें मेरे हिसाब से हुकूमतें जिम्मेदार हैं, पिछली हुकूमत भी और मौजूदा हुकूमत भी, और दोनों वजीर ख़जाना जो इस हुकूमत के दौर में थे वो जिम्मेदार हैं। स्टेट बैंक के गवर्नर जिम्मेदार हैं और स्टेट बैंक जिम्मेदार है, बैंक्स जिम्मेदार हैं, एक्सचेंज कंपनी जिम्मेदार हैं, वो इदारे जिन्होंने स्मगलिंग रोकनी थी, जिन्होंने जो है वो हुंडी हवाले के कारोबार को रोकना था, वो सब जिम्मेदार हैं। अगर वो चाहते तो ये तबाही बर्बादी नहीं आती। और सबसे ज़्यादा और जिम्मेदारी आयद होती है वो वजारत ख़जाना पर, जिन्होंने दानिस्ता IMF के साथ जो मामलात थे वो तय करने में ताख़ीर की, देर की, और उनके साथ जो मामलात तय किए थे उनको तोड़ा। वो ये शायद इसलिए तोड़ रहे थे कि वो ये चाह रहे थे कि जो अवाम के ऊपर टैक्सों का बोझ लगाना है उसका कोई जस्टिफिकेशन तो पैदा किए जाए, तो थोड़े से हालात ख़राब हो जाए, कुछ महंगाई बढ़ जाए, कुछ रिजर्व्स गिर जाएँ और रुपए की कदर गिर जाए। तो लेकिन वो बात फिर हाथ बढ़ती ही चली गई और हाथ से उनके निकल गई। अगर डार साहब और उससे पहले मिफ्ताह इस्माइल 2 सितंबर को उनका वक्त आना था, वो नहीं आए। मिफ्ताह इस्माइल को चाहिए था कि भाई उनकी जो गलतियां थी वो दुरुस्त करके आगे करते, फिर डार साहब आ गए। 27 सितंबर को उन्होंने चार्ज ले लिया। जब उनको ये बात पता थी कि मिफ्ताह के ज़माने में IMF से किस्त लेने के लिए 1700 दिखाने के लिए तैयार नहीं था, तो 27 सितंबर को जब वो आ गए थे तो उनको ये फर्ज था कि कैबिनेट को बात करते हैं कि जनाब ये तो कोई नरमी नहीं दिखा रहे, ये उनकी शराइत हैं, अब या तो आप जो है वो डिफ़ॉल्ट कर जाएं या इनसे ले लें, तो आप फैसला करें। तो फिर ये फैसला करना चाहिए था कि उनकी शराइत मान लें। आज भी तो आपने मानी, लेकिन मैं ये रिकॉर्ड करता हूँ उस वक्त जो शराइत थी वो नरम थी। जैसे जैसे आपके रिजर्व गिरते गए, महंगाई बढ़ती गई, रुपए की कदर गिरती गई, शराइत भी सख्त होती चली गई। तो ये जो सख्त शराइत आज हो रही हैं, ये इसमें ताखीर का दखल है। तो जवाब ये ऐड कीजिएगा मैं जुमला पूरा कर लूं तो फिर आपको बताऊंगा। एक और जो फैसला हुआ वो मुझे गठजोड़ और मशकूक लग रहा है, बहुत ज्यादा मशकूक है कि कैप लगाने की क्या जरूरत थी। आपने कैप लगाया और फिर उसको उठाया,
ایک دن میں جو ہے 19 روپے گر گئے. تو کیپ کیوں لگایا تھا آپ نے؟ اور اس میں شبہ مجھے اس لیے ہے کہ انہوں نے جب ایکسچینج کمپنی سے اناؤنس کیا ہم اٹھا رہے ہیں اور کہا اگلے دن اسٹیٹ بینک سے ملنے جائیں گے، تو آپ دن سے پہلے مل کے حکومت کی منشا تھی کہ اس طرح سے گرانا ہے. آئی ایم ایف نے جس کے ساتھ آپ کا ایگریمنٹ ہے کہ روپے کی قدر کو آزاد چھوڑا، آپ نے ہنڈی حوالے کا متوازی مارکیٹ لے جا کے 270 روپے تک آپ لے گئے وہاں پر. اور ایک بڑے اکنامسٹ نے کہا جی 295 ریٹ ہے، ٹی وی پہ کہہ دیا. آپ نے آئی ایم ایف کو بتا دیا کہ ہمارا بیس یہ ہے، تو ان کی شرط سخت ہو گئی. ہم اس میں برابر کے شریک ہیں، تمام اس پہ تحقیقات ہو، ایکشن ہو. ڈاکٹر جناب صاحب اس میں مجھے یہ بتائیے گا، جو آپ بات کر رہے ہیں، ظاہر جو اجلاس ہونا تھا 3 مہینے کے بعد یہ معاملات ہو رہے ہیں، اور ظاہر 3 مہینے میں جو ہم نے ملکی صورتحال دیکھی وہ ہمارے سامنے. اس میں حکومت کا کیا فائدہ ہوگا؟ کیونکہ حکومت یہ تاثر دے رہی ہے، اس سے پہلے جو خان صاحب نے فروری میں معاہدہ توڑا تھا، اس لیے آئی ایم ایف کی شرائط سخت تھیں اور مذاکرات چل رہے تھے، وہ مان نہیں رہے تھے، کچھ ایسے معاملات تھے جس کی وجہ سے اتنی دیر ہوئی ہے. دیکھیے، عمران خان صاحب نے جو معاہدہ توڑا تھا اس وقت تو کوئی ڈسپیوٹ نہیں تھا. جو انہوں نے خود ایگری کیا تھا وہ انہوں نے دیا تھا. اس کے بعد جب ہمارے مفتاح اسماعیل صاحب آئے تو انہوں نے ان کو بتایا کہ بھائی یہ ہماری شرائط ہے. ان کو پتا تھا کہ یہ فیصلہ کرنا مشکل ہے عوام کے نقطہ نظر سے، اور وہ چوری کو ٹیکس روکنے کے لیے تیار نہیں تھے، شاہانہ اخراجات کم کرنے کے لیے تیار نہیں تھے، کیبنٹ کا سائز کم کرنے کے لیے تیار نہیں تھی. مسئلہ صرف یہ تھا عوام کے اوپر بوجھ ڈالنا. تو یہ فیصلہ ہوا کہ لگتا ہے مجھے کہ آئی ایم ایف کے ساتھ پروگرام کو لمبا کیا جائے، ان کے ساتھ معاملات طے کریں اور اس کو پھر ریجیکٹ کر دیں، تاکہ معیشت اتنی تباہ ہو جائے کہ عوام کو بتا دیا جائے کہ جناب یہ دیکھیے اب ہم نے تو پوری کوشش کر لی، وہ نہیں ماننے تو کیا کریں. لیکن اس دوران میں یہ بھول گئے کہ اس سے زیادہ نقصان ہوا اور زیادہ سخت شرائط ہو گئی. وہی کام ڈاکٹر صاحب نے کیا. تو یہ جو انہوں نے جو کچھ کیا وہ میرے خیال سے پروفیشنلزم تو نہیں تھا، اور جو ہے بہت غلط فیصلے ہیں. میں نے کہا مشکوک فیصلے ہیں، ناقابل فہم فیصلے. اور جب سٹے بازی ہو رہی ہے، اسمگلنگ ہو رہی ہے، ہنڈی حوالے کا کاروبار ہو رہا ہے، تو پھر آپ دسمبر میں میٹنگ کرتے ہیں قومی سلامتی کمیٹی کی، تو آپ نے اپریل مئی میں کیوں نہیں کر لی؟ تو یہ جو تاخیر کی گئی اس میں یہ سب ذمہ دار ہیں. اور یہ ابھی تک اس میں ڈاکٹر صاحب کیا آپ سمجھتے ہیں ایک جو معاملہ ہم نے اسد عمر صاحب کے وقت میں بھی دیکھا تھا، جب پی ٹی آئی کی حکومت آئی وہ انہوں نے فیصلہ نہیں کیا، اس کے بعد انہوں نے نہ صرف تسلیم کیا، خان صاحب نے بھی تسلیم کیا تھا کہ ہم نے حکومت میں آ کر آئی ایم ایف کے پاس جلدی میں نہ گئے، اس لیے یہ نقصان ہوا. تو یہی خیال اسحاق ڈار صاحب بھی لے کر آئے تھے، جس کا آج تذکرہ مفتاح اسماعیل صاحب بھی کر رہے ہیں. نہیں دیکھیے، مگر اس میں وہ معاملہ زیادہ سنگین تھا. وہ اس لیے سنگین تھا کہ انہوں نے اسد عمر کو ہٹا دیا تھا، اور آئی ایم ایف کا سے لے کے آئے تھے رضا باقر صاحب کو، اور ان کی جگہ لے کے آئے تھے حفیظ چکو. دونوں آئی ایم ایف کے آدمی تھے. انہوں نے جو تباہی بربادی کی وہ ریکارڈ پر آنا چاہیے، اس کی وجہ سے بھی آج خرابی ہے. یہ بھی ریکارڈ پر دیکھیے. 2020 میں ہمارا جو تجارتی خسارہ تھا، یعنی امپورٹ ایکسپورٹ کا فرق، وہ 23 ارب ڈالر کا تھا. رضا باقر نے اور حکومت نے مل کے عمران خان کے دور میں انہوں نے ڈسکاؤنٹ ریٹ کو گرا کے کچھ 3% پہ قرضے دیے، کچھ سستے پہ قرضے دیے. لوگوں نے بے تحاشا امپورٹس کی خوب عیاشی کی، کئی سو ارب ڈالر کما لیے. لیکن اس سے کیا ہوا کہ جو 23 ارب ڈالر کا تجارتی خسارہ 2020 میں تھا، 2022 ایک سال میں وہ ہو گیا 48 ارب ڈالر. یہ جو 25 ارب ڈالر کا جھٹکا لگا، 80 ارب ڈالر کی امپورٹ کر کے، وہ 25 ارب ڈالر کا امپیکٹ چلا آ رہا ہے. جب یہ حکومت آئی تھی تو ان کو سمجھنا چاہیے تھا کہ اب حالات اتنے خراب ہیں کہ ہم اب آئی ایم ایف کے بغیر نہیں چل سکتے. تو معاملات طے کرتے، جتنا کنسیشن لیتے، باقی ان کی شرائط مان لیتے، کچھ ٹیکس کی چوری روکتے، کچھ شاہانہ اخراجات کم کرتے، کچھ کیبنٹ کا سائز کم کرتے، تاکہ عوام کو بھی پتہ چلتا کہ حکومت بھی قربانی تو نہیں دے رہی مگر اپنی عیاشی کم کر رہی، تو چلو ہم بھی کر لیں. انہوں نے کیا کام کیا کہ ڈیلے کرنے کی کوشش کی تاکہ عوام کے اوپر بوجھ ڈالنے کا جسٹیفیکیشن آ جائے. اس دوران روپے کی قدر پھر گرا دی. پھر سٹے بازی کی وجہ سے اتنا نقصان ہوا کہ ان کو کیپ لگانے کا ڈرامہ کرنا پڑا. یہ بھی تحقیقات ہونے. کیپ کیسے لگا سکتے ہیں آپ؟ کیپ لگا کے ایک دن میں آپ نے گرا دیا. تو یہ لگایا کیوں تھا؟ اس وقت آپ کو نہیں پتا تھا کہ جب آپ کیپ لگائیں گے تو لوگ ہنڈی کا کام بڑھ جائے گا، حوالے کا کام بڑھ جائے گا، جو ہے متوازی مارکیٹ میں ریٹ بڑھ جائے گا. وہی ہوا. تو یہ تو سب ایک ڈرامہ ہے. اس کا جواب تو دینا پڑے گا کہ یہ تباہی کیا آ گئی ہے اور اس کے اثرات آگے تک چلیں گے. آج آپ دیکھ لیں، عمران خان صاحب نے یہ کہا تھا کہ اگر مجھے قرضہ لینا پڑا تو میں خودکشی کر لوں گا. پھر انہوں نے کہا یہ آئی ایم ایف آج آخری پروگرام. آج پتہ انہوں نے کیا کہا ہے؟
انہوں نے یہ کہا کہ اگر میں اقتدار میں آیا تو میں IMF کے پاس جاؤں گا. واہ واہ. تو پھر اس وقت بھی آپ کہہ رہے تھے آخری ہے. تو یہ کھیل چل رہا ہے, پاکستان کو پھنسایا جا رہا ہے بس. ڈاکٹر صاحب ظاہر جیسے آپ ذکر کر رہے ہیں, اب ہم نے ڈالر کے حوالے سے جو صورتحال دیکھی, پھر ظاہر اس میں جو مافیا انوالو ہے اور جس طرح سے ایک الگ سے ہی مارکیٹ بنا دیا گیا ڈالر کے حوالے سے, اس پر بھی ظاہر کتنے ہی سوالات حکومت پر اٹھ رہے ہیں. اس وقت جو IMF کے ساتھ مذاکرات ہو رہے ہیں اور اسے جو قسط آنی ہے, اس کے بعد کیا صورتحال آپ دیکھ رہے ہیں؟ منی بجٹ کا بھی ذکر ہو رہا ہے, اس کے علاوہ پیٹرول کی قیمت, گیس اور بجلی کی قیمتوں میں اضافے کا ذکر ہو رہا ہے, اور یہ بھی خبریں سامنے آ رہی ہیں کہ جو سرکاری ملازمین ہیں ان کی تنخواہ میں سے 10% کاٹا جائے گا. کیا آپ کو نظر آ رہا ہے, کیا اقدامات ہو سکتے ہیں, انفلیشن کہاں پر جا سکتا ہے؟ دیکھیے, سرکاری ملازمین کی تنخواہ میں کاٹنے والی بات میرے خیال سے صحیح نہیں ہوگی, لیکن یہ ضرور ہے کہ بہت سارے ٹیکسز لگیں گے اور بجلی کے نرخ بڑھیں گے, گیس کے نرخ بڑھیں گے, یہ بالکل واضح طور پر. اور آپ نے مہنگائی کا سوال پوچھا تو دسمبر میں 24.5% مہنگائی ہے. میرے خیال ہے جون تک جو ہے یہ 32% کے قریب رہ سکتی ہے. اور ہندوستان میں آپ کو بتا دوں اس وقت 6% ہے, ہمارے یہاں 24.5% ہے, ہماری اپنی حرکتوں کی وجہ سے, ہماری اپنی پالیسیوں کی وجہ سے. اور یہ جو کچھ ہوا ہے, جیسے میں نے کہا, متنازع فیصلے ہیں, مشکوک فیصلے ہیں, اور اس کو آپ دفاع نہیں کر پائیں گے. بہت مشکوک فیصلے جس طریقے سے یہ ہوا ہے, پورا کھیل ہوا ہے. ملکی اشرافیہ بھی خوش ہے, بیرونی اشرافیہ بھی خوش ہے, امریکہ اور IMF بھی خوش ہے کہ پاکستان کو اپنے گھٹنوں کے بل گرا دیا ہے. اب میرا خیال یہ تھا کہ اب امریکی وفد بھی یہاں آ گیا ہے, وہ ڈو مور کی بات کریں گے, جو ہم مان لیں گے تو وہ IMF سے کہیں گے بھائی شرط ضرور لگائیں, ان کے اوپر ضرور لگائیں, مگر ذرا پیسہ جلدی دے دیں. لیکن وہ پیسہ شاید جلدی مل جائے, انہی شرائط کے ساتھ, سخت شرائط کے ساتھ. بعد میں آپ کو جو اور ورلڈ بینک, ایشین ڈیولپمنٹ بینک, دوستوں سے قرضے ملنے ہیں, اس کے باوجود معیشت بحران سے نکلے گی, مشکلات سے نہیں. مشکلات پھر رہیں گی, اور پھر الیکشن کے بعد اگر ہوتے ہیں تو جو بھی حکومت آتی ہے اس کو پھر IMF کے پاس جانا پڑے گا. ہم نے پھنسا دیا ہے, اور اس کے اثرات اب کئی سال تک ٹھیک ہونے والے نہیں ہیں. جس حد تک یہ تباہی جو آئے گی, اس سے رونا روتی بھی آئے گی کہ وہ تو پچھلی حکومت یہ کر گئی. تو یہ تو آپ نے پھنسا دیا ہے پاکستان کو. اس کو اگر کیا کوئی احتساب, آپ کی کیا تجویز ہے, کس طرح سے نکل سکتے ہیں ہم اس سے؟ بالکل آپ نے درست کہا, یہ سائیکل ہمیں مسلسل نظر آتا ہے. جو بھی حکومت آتی ہے, پچھلی حکومت پر یہی الزام لگا کر پھر وہی سلسلہ ہمیں IMF کے ساتھ نظر آتا ہے. ہر دفعہ IMF کے پاس جانے سے پہلے یہی صورتحال ہوتی ہے معیشت کی, جو ہم نے اس دفعہ بھی دیکھی. کیا آپ سمجھتے ہیں کہ ایسے اقدامات ہیں جن کو اٹھانے کی ضرورت ہے جس سے کچھ بہتری آ سکے؟ ڈاکٹر صاحب سے کہہ رہے ہیں وہ آج بھی کر رہے ہیں. جی جی بتائیے جی گا کیا اقدامات اٹھانے کی آپ اس ضرورت ہے اس وقت؟ دیکھیے, میں نے آپ سے کہا اس کا بالکل وہی ہے کہ آپ قانون سازی کرنی پڑے گی, کہ جو اصلاحات ہیں وہ ان کی قانون سازی کرنی پڑے گی. اس میں یہ ہوگا کہ وفاق اور صوبے ہر قسم کی آمدنی پر ٹیکس لگائیں گے جو 10 لاکھ سے زیادہ ہے. GST کو 17 سے 7.5% پہ لے کے آئیں گے. پیٹرولیم لیوی کو صفر کریں گے. تعلیم اور صحت کا بجٹ بڑھائیں گے. کیبنٹ کا سائز 30 سے زیادہ نہیں ہوگا, اور جو شاہانہ اخراجات ہیں یا غیر پیداواری, اس میں 30% کمی. یہ قومی سلامتی کمیٹی میں فیصلہ ہو, تمام پارٹیاں ملیں, صرف حکمران پارٹی نہیں. اس کے بعد اس کی قانون سازی ہو. اس کے بعد جب الیکشن ہو تو جو لوگ سیاسی پارٹی کے ٹکٹ پر آئیں وہ اس حلف نامے پہ دستخط کریں, جو کہ قومی سلامتی کمیٹی میں یہ دیں گے کہ ہم یہ اصلاحات کریں گے جو میں نے ابھی 3-4 بتائی ہیں. کوئی جائے یہ اصلاحات حلف نامہ دیں, قانون بنائیں. اس کے بعد اور جب الیکشن ہو سیاسی پارٹی کے الیکشن پر ہیں وہ بھی اس حلف نامے پہ سیٹ خراب ختم. یہ واحد طریقہ ہے عمل درآمد کرنے کا, ورنہ کوئی حکومت نہیں کرے گی. IMF سے قرضے لیتے رہیں گے, اثاثے بیچتے رہیں گے, اور ملک کے خطرات کے لیے خطرات بڑھاتے رہیں گے. اب واحد طریقہ صرف ایک ہی ہے, اس کے علاوہ کوئی طریقہ نہیں ہے کہ آپ اس مشکل سے نکلیں. ڈاکٹر صاحب آخر میں یہ بتائے گا, آج ڈالر کو فری چھوڑ دیا گیا ہے اور جو ریٹ سامنے آ رہا ہے, کیا آپ کو نظر آ رہا ہے IMF کے پاس سے اگر معاملات طے ہو جاتے ہیں, دوست ممالک سے قرض مل جاتا ہے, تو پھر ڈالر کی صورتحال کو کہاں پر آپ دیکھ رہے ہیں آنے والے دنوں میں؟ دیکھیے, وہ جو 200 روپے کی بات کی تھی وہ تو اب دیوانے کا خواب کہلائے گا, وہ تو بھول جائے ڈاکٹر صاحب نے جو کی تھی. اب یہی ہو سکتا ہے کہ اگر اس وقت جو ہے نا, یہ جو اب 19-20 روپے آپ نے بڑھائے ہیں,
یہ اگر حالات ٹھیک ہوں تو اس میں کچھ اتنی کمی کی گنجائش ہو سکتی ہے، کیونکہ میرے خیال سے اگر یہ سب حرکتیں جو کی ہیں اگر یہ نہیں کرتے تو 190 روپے کا ڈالر آج ہونا چاہیے تھا. لیکن اب اگر یہ ہے کہ 225 تک بھی لانے کی کوشش کریں، یہ قرضے ورضے ملنے کے بعد، سب کچھ کرنے کے بعد، برآمدات بڑھانے کے بعد، امپورٹس کم کرنے کے بعد یہ 225 تک میرے خیال ہے لایا جا سکتا ہے. اور اگر نہیں لائے تو اس کا مطلب یہ کہ حکومت کا کوئی ارادہ نہیں ہے ٹھیک کرنے کا. وہی طاقتور طبقوں کو نوازتے ہیں، کیونکہ جب روپیہ گرتا ہے تو حکومت کو ٹیکسز زیادہ ملتے ہیں امپورٹس پر، اور امپورٹس بھی خوب فائدہ اٹھاتے ہیں، تو وہ عوام صرف کچھ لے جاتے ہیں، وہ پھر کریں گے. لیکن اب یہ ہے کہ میڈیا کو دباؤ بڑھانا پڑے گا عوام پر، اور عوام کو بھی دباؤ بڑھانا پڑے گا حکومت پر کہ آپ یہ کریں تاکہ ہمارا جو ہے وہ روپے کی قدر بہتر ہو اور مہنگائی کم ہو، ورنہ بڑا خطرات ہیں ہمارے لیے. بہت شکریہ آپ کا ڈاکٹر شاہد حسن صدیقی صاحب پروگرام میں وقت دینے کے لیے. ہن وقت جیکا صورتحال نظر اچے پئی، ڈالر جو کئی ڈींहं में 25 रुपया इज़ाफ़ो थियण सां जेके मजमूई तौर ते मुल्क जो कर्ज़ आहे उन में बि केतिरा ई अरब इज़ाफ़ो थियो आहे. उन सां गॾोगॾु जेका हिन वक़्तु सूरतहाल नज़र अचे पई, रिज़र्व्स मुल्क में मौजूदु न आहिनि. फाइनेंशियल टाइम्स इहो चवे पियो त पाकिस्तानी मईशत सख़्तु ख़तरनि में आहे ऐं उन सां गॾोगॾु LCs न खुलण सबबु केतिरा ई कंटेनर हिन वक़्तु पोर्ट ते बीठल आहिनि. IMF सां मुआहिदो तइ थियण खां पोइ बि मिनी बजट ईंदो ऐं मिनी बजट अचण जी सूरत में महांगाई जो हिकु ॿियो नओं तूफ़ान ईंदो. हिन वक़्तु मजमूई तौर ते जेका महांगाई जी शरह आहे उहा 25% आहे. IMF जो पैकेज मिलण खां पोइ जून ताईं साॻी महांगाई 35% ताईं बि वञण जो इम्कान वाज़ो तौर ते नज़र अचे पियो. पेट्रोल गैस ऐं बिजली जी क़ीमतुनि में इज़ाफ़ो थींदो ऐं उन सां इन में इज़ाफ़ो थियण खां पोइ आम वापे जे शयुनि में बि इज़ाफ़ो थियण जो वाज़े तौर ते इम्कान नज़र अचे पियो. हुकूमत पारां जेको 3 महीना डिले थियो आहे IMF जो पैकेज अचण में, उन सां मुल्की मईशत खे सभ खां वॾो नुक़सानु पहुतो आहे जेको हिन वक़्तु ताईं जारी आहे. इम्कान इहो ज़ाहिर कयो पियो वञे त ईंदड़ हफ़्ते IMF जी टीम पाकिस्तान जो दौरो कंदी. उन खां पोइ बाज़ाब्ता तौर ते मुआहिदो थींदो ऐं पाकिस्तान खे क़िस्त जारी थींदी. पाण प्रोग्राम में वधीक ज़िक्र कंदासीं सियासी सूरतहाल जो. हाल वक़्तु ब्रेक जो असां सां गॾु. प्रोग्राम में ज़िक्र कंदासीं मुल्क जी सियासी सूरतहाल जे हवाले सां. हिन वक़्तु जिते PTI जे अॻुवाणनि जी गिरफ़्तारियुनि जो सिलसिलो शुरू थियो आहे. फवाद चौधरी जी गिरफ़्तारी खां पोइ कल्ह राति इमरान ख़ान जी गिरफ़्तारी जो बि इम्कान हो ऐं उन सां गॾोगॾु जेका PTI जे लाइ सूरतहाल आहे, PTI अंदरि बि इख़्तिलाफ़ नज़र अचनि था. अॼु वाज़े तौर ते परवेज़ इलाही पारां बि चयो वियो आहे त इमरान ख़ान खे ईअं न करिणो हो ऐं 4-5 माण्हू हुनखे ग़लति सलाहूं ॾियनि था जंहिंजो नुक़सानु इमरान ख़ान खे थिए पियो. ऐं गॾोगॾु जेका मजमूई तौर ते मुल्क अंदरि बुहरान मुसलसल नज़र अचे पियो, उन हवाले सां पाण प्रोग्राम में ॻाल्हाईंदासीं. असांखे फ़ोन लाइन ते जॉइन कयो आहे सीनियर सहाफ़ी ऐं तजनिगार एजाज़ बर साहब. एजाज़ साहब अस्सलाम वालेकुम. वालेकुम सलाम. एजाज़ साहब वॾी महिरबानी जॉइन करण जे लाइ. सभ खां पहिरियां इहो ॿुधाइजो फवाद चौधरी जी गिरफ़्तारी उन बाद मुख़्तलिफ़ अॻुवाणनि जी गिरफ़्तारियुनि जूं ख़बरूं बि साम्हूं अचनि पियूं. अव्हां कीअं पिया ॾिसो मजमूई तौर ते हिन वक़्तु जेको मुल्क अंदरि बुहरान नज़र अचे पियो? ॾिसो, ज़ाहिर आहे त PTI जंहिं तरीक़े जी पॉलिटिक्स करे थी उहा त आहे कन्फ्रंटेशन वारी पॉलिटिक्स. ऐं हू चाहिनि था त कंहिं बि तरीक़े सां अर्ली इलेक्शन थी वञे ऐं उन में जेको आहे त हुननि खे इहा ख़्वाहिश बि आहे, हुननि जो अंदाज़ो बि आहे त शायदि माण्हू हुननि खे तमामु घणो वोट ॾींदा ऐं अक्सरियती पार्टी बणिजी वेंदी. 2/3 सां हू पंहिंजी हुकूमत ठाहींदा. त पर जेके ॿिया स्टेक होल्डर आहिनि उन्हनि जूं वरी पंहिंजूं प्रायोरिटीज़ आहिनि डेफिनेटली. त उन सॼे माहौल में जहिड़े तरीक़े सां PTI ज़ाहिर आहे त अल्टीमेटली जीअं परवेज़ इलाही जो तव्हां बि ज़िक्र कयो त फाउल प्ले त माण्हू कंदो तकड़ में जॾहिं जज़्बाती फ़ैसिला कंदो या हिकिड़ो सभिनी खे एतमाद में वठी सभिनी जे मुशावरत सां फ़ैसिला न कबा त घणे भाङे जेके बि PTI जा सीनियर माण्हू आहिनि, असद उमर हुजे, शाह महमूद कुरैशी हुजे या जेको आहे त ॿिया जेके हुननि खे इहो शफ़क़त महमूद वग़ैरह उन्हनि खे इहो ई तजवीज़ ॾियनि था त कन्फ्रंटेशन खां पासो कजे ऐं पंहिंजे हिकिड़े स्मूथ तरीक़े सां हलण जी कोशिशि कजे. पर इमरान ख़ान साहिबु जेको आहे त उहो न, जेको हुनजो ज़िद आहे त न खेॾांगे न खेॾणु ॾियांगे, त उन जे करे डेफिनेटली कि माण्हू जॾहिं कावड़ में ऐं जज़्बात में फ़ैसिला कंदो आहे त फाउल प्ले बि कंदो आहे. त
उन मामले में मां सम्झां थो त फवाद चौधरीअ जी गिरफ़्तारी उन सां उनखे पॉलिटिकल फ़ाइदो डेफिनेटली थींदो, पर मां सम्झां थो त हिकिड़ो इहो लिटमस टेस्ट बि हुयो त गवर्नमेंट इहो ॾिसणु पई चाहे त फवाद जी गिरफ़्तारीअ ते जेको फौरी तौर ते हिननि सॼे मुल्क में एहतजाज जो ऐलान कयो त उहो एहतजाज केतिरो थियो तव्हांखे बि ख़बर आहे, सॼी माण्हुनि खे दुनिया खे ख़बर पई त केतिरा माण्हू निकिता, को समुंड कोन उथली पियो ऐं सभिनी शहरनि में थोरा थोरा हिकिड़ा नंढा हल्का फुल्का मुज़ाहिरा थिया ऐं जेके माना ईअं ॻणप जहिड़ा बि जंहिंखे चइजे त खणी न हुया सवाइ हिकु अधु शहर जे। त मुंहिंजो ख़्यालु आहे त इहे हाणे शयूं सिर्फ़ु फवाद चौधरीअ ताईं महदूद न हूंदियूं, इहे ॿिया बि माण्हू जेके अहिड़े क़िस्म जी ॻाल्हि कंदा, एग्रेसिवनेस ॾेखारींदा त उन्हनि खे बि हुकूमत हथु विझंदी। ज़ाहिर आहे अल्टीमेटली स्टेट जी रिट जेको आहे उहो जॾहिं तव्हां चैलेंज कंदव ऐं तव्हां पंहिंजे ख़्वाहिश मुताबिक़ जॾहिं फ़ैसिला न ईंदा त अदलिया खे बि पटको दूर कयो या ॿियनि आइनी इदारनि इलेक्शन कमीशन हुजे, इलेक्शन कमीशन वटि जेको आहे नोटिस थो निकिरे त पेश नथो थिए ऐं इहो जॾहिं रवैयो हूंदो अहिड़े क़िस्म जो त उहे इदारत पंहिंजे हरकत में ईंदा ऐं मां सम्झां थो त गवर्नमेंट जेको आहे उहो हिननि खे टेस्टिंग टाइम में विझी ऐं अञा हाणे गवर्नमेंट एग्रेसिव थींदी, हिननि खे डिफेंसिव वञणो पवंदो। अच्छा एजाज़ साहब, जेका ही सूरत हाल असांखे नज़र अचे पई जंहिंजो अवां ज़िक्र कयो, ज़ाहिर आहे असां 2018 खां जॾहिं PTI जी हुकूमत आई मुसलसिल ॾिठोसीं अपोज़िशन जा उन वक़्त जा अॻुवाण उन्हनि जूं गिरफ़्तारियूं थियूं, खणी मुस्लिम लीग नून हुजे या पाकिस्तान पीपल्स पार्टी हुजे, हिकु डिघो सिलसिलो असांखे 3.5 साल नज़र आयो, हालांकि उन्हनि मां केतिरियूं शयूं साबित न थी सघियूं। उन बाद जॾहिं इमरान ख़ान इक़्तिदार मां निकितो त कंहिं बि तरह सां हू चाहे पियो त मुल्क अंदरि बहरान क़ाइमु हुजे। अवां सम्झो पिया त ही वक़्तु आहे हाणे PTI खे सबक़ु सिखणु घुरिजे ऐं जेका सपोर्ट हुननि खे हुई इस्टेब्लिशमेंट जी जॾहिं उहा नाहे रही ऐं पोइ जीअं मां ज़िक्र कयो ग़लतियुनि मथां ग़लतियूं जेके मुसलसिल थियनि पियूं त उन मां कुझु PTI सिखंदी बि या इन जो इम्कान नज़र नथो अचे? ॾिसो जेसिताईं ख़ुदि छो त हिन में वन मैन शो आहे, उहा कंसल्टेशन वारो प्रोसेस सिस्टम आहे कोन। 3.5-4 साल जेके हू हुकूमत में रहिया त उन दौरान हुननि पंहिंजो हिकिड़ो ऑर्गेनाइज़ेशनल जेको सेटअप हूंदो आहे अंदोकाणो, पीपल्स पार्टी हुजे, नून लीग हुजे, कोई बि वॾो इशू थींदो आहे त हू CEC जो इजलास घुराईंदा आहिनि त उन में हिकिड़ो पार्टी जा जेके केडर्स आहिनि उहे हिननि पंहिंजो उन ते ठहियो ई कोन ऐं इमरान ख़ान जेको आहे उहो बादशाहनि वांगुरु हुकुम फरमान जारी कंदो हो ऐं ज़ाहिर आहे त उन वक़्त जी जेका बि एडमिनिस्ट्रेशन जी उनखे सपोर्ट हुई त उहे फौरी तौर ते अमल में अची वेंदियूं शयूं। त ही माना हिकिड़े क़िस्म जो 2-3 दफ़ा हुन इज़हार बि कयो अहिड़ो त सऊदी अरब में तो शाह सलमान जब बोलते हैं कोई भी चीज़ तो वो हो जाती है, मैं इधर कहता हूँ तो फलां को अरेस्ट करो तो वो होता नहीं है। पोइ ज़ाहिर आहे त अहिड़े क़िस्म जी तबियत ऐं मिज़ाज रखण वारो माण्हू उन सॼे सिस्टम 4.5 सालनि खे कैपिटलाइज़ न करे सघियो, हिकिड़े ऑर्गेनाइज़ेशनल ऐं हिकिड़े सिस्टम जीअं आहे उन खे तरफ़ न वञी सघियो ऐं उहो वन मैन शो वारो सिस्टम बरक़रार रहियो त आख़िर उहो केसि ताईं हलंदो। त मां सम्झां थो त हिन में हाणे जेको इहो सॼो सिस्टम शुरू थियो आहे त गवर्नमेंट हिन में हिकिड़ो स्मार्टली प्ले इहो पई करे त जहिड़े तरीक़े सां तव्हां बि चयो त इमरान ख़ान पंहिंजे दौर में उसको गिरफ्तार कर दो, उसको अंदर कर दो, केस बाद में ढूंढ लेना। खुर्शीद शाह 2 साल जेल में रहियो, केस आख़िर ताईं न ठही सघियो ऐं 50 अरब को 500 अरब को मामिलो हलियो ऐं किथे वञी बीठो। त मक़सदु चवण जो त इन में हुकूमत जेको स्मार्टली हिन दफ़े प्ले इहो पई करे त ही सबूत इकट्ठा कनि पिया अॻ में ऐं केस ठाहींदा, केस ठाहिण खां पोइ गिरफ़्तार करे हिननि खे चालान करे उन सां गॾु ई जेको आहे ही हिकिड़ा जेके बि प्रोसिक्यूशन जो स्ट्रांग एविडेंस हूंदो उहो पेश कंदा। माना ही इहो था तासुर ॾियणु चाहिनि त पॉलिटिकल विक्टिमाइज़ेशन जो तासुर न उभिरे। त उन ते मुंहिंजो ख़्यालु आहे इलाही स्पेड वर्क गवर्नमेंट करे चुकी आहे ऐं तव्हां ॾिसंदव त ईंदड़ ॾींहंनि में जन बि ख़िलाफ़ इहे सबूत जन जे ख़िलाफ़ बि इकट्ठा थिया आहिनि, उहे केस दाख़िल थियणु शुरू थी वेंदा ऐं मां सम्झां थो त उहे इमरान ख़ान बि उनजे ख़िलाफ़ बि खोड़ सारा केस आहिनि पाइपलाइन में। त उहे शयूं जॾहिं ईंदियूं ऐं इमरान ख़ान खे जॾहिं इन बाहि जो तओ ईंदो त पोइ शायदि हू थोरो ॿिए तरीक़े सां सोचे। बाक़ी फ़िलहाल त हू अञा ताईं ज़मान टाउन में वेठो आहे हिकिड़े मोर्चे में ऐं उते जेको आहे त उतां वेही अञा ताईं हू पंहिंजे जज़्बाती अंदाज़ वारियूं शयूं करे पियो। तो बहरहाल हिन में थोरो टाइम लॻंदो डेफिनेटली, पर उहो एतिरो घणो टाइम बि हाणे कोन्हे को।
एजाज़ साहब, जीअं मां इमरान ख़ान जो ज़िक्र कयो, ज़ाहिरा जेके केसिस असांखे नज़र अचनि पिया, खणी पोइ उहो फॉरेन फंडिंग वारो मामिलो हुजे, तोशाखाना वारो मामिलो हुजे, उन समेत मुख़्तलिफ़ शयूं हिन वक़्तु हलनि पियूं, इलेक्शन कमीशन जो जीअं मां ज़िक्र कयो, अवां छा था सम्झो माइनस इमरान ख़ान PTI किथे वञी पहुचंदी? छो त जेतिरो असां मुसलसल सिलसिलो ॾिठो आहे, 2 हुकूमतूं वयूं ऐं उन बाद हाणे गिरफ़्तारियुनि जो सिलसिलो शुरू थियो आहे ऐं जेका पॉपुलरिटी ख़्यालु हो PTI जो, उहा बि असांखे घटि नज़र अचे पई, उहा मुसलसल घटिजे पई, त माइनस इमरान ख़ान PTI अवां खे किथे नज़र पई अचे? अवां सम्झो पिया त ईंदड़ इलेक्शन में अहिड़ी सूरत-हाल जुड़ी सघे थी? मां सम्झां थो त इलाही शयूं क्लियर थी वेंदियूं 2-3 हफ़्तनि जे अंदरि, जंहिंखां पोइ तव्हां ॾिसंदव त ख़ुदि PTI में जेके माण्हू आहिनि, जेके सदाईं इस्टेब्लिशमेंट जे सींड ते पार्टियूं मटाईंदा रहिया आहिनि, उहे जेको आहे त ढंढ जा पखी इमरान ख़ान वारी हुन तां ढंढ तां उॾरणु शुरू कंदा, ऐं उहो हिकिड़ो सियासी धचको हूंदो हिन जे लाइ। ऐं मां सम्झां थो शयूं उन पासे वञनि पियूं, ऐं जेको आहे त हिनखे जेके उहे माण्हू आहिनि जेके हिन जी एग्रेसिवनेस जे करे, सोलो फ्लाई जे करे, ऐं जेके हीअ फ़ैसिला करे पियो, त उन जे करे उहे माण्हू हिनखे मां सम्झां थो जल्द छॾणु शुरू कंदा, ऐं उहो हिकिड़ो वॾो धचको हूंदो हिन पार्टी जे लाइ। सर, उन खां हटी करे हुकूमत जे हवाले सां जे ॻाल्हाइजे, इत्तेहादी हुकूमत, ज़ाहिरा सभु सीनियर सियासतदान उन में शामिल आहिनि ऐं ख़्यालु इहो हो त शायदि का बहितरी ईंदी, पर जे असां परफॉर्मेंस ते नज़र विझूं था त उन पासे बि असांखे का बहितरी नज़र नथी अचे। डॉलर जी अॼु जी सूरत-हाल इहा आहे, क़ानून साज़ी जेका थी आहे नेब जे हवाले सां मुसलसिल थी आहे। अवां छा था सम्झो त इन हुकूमत खे बि रोल अदा करणो पवंदो त जीअं घटि में घटि अवाम में एतमाद पंहिंजो बरक़रार रखी सघनि? डेफिनेटली हुकूमत खे बिल्कुलु उनजो अरेंजमेंट करणो पवंदो, पर बदकिस्मती इहा आहे त हिन महिल ताईं 70 खां मथे काबीना जा मेंबर थी विया आहिनि, उन्हनि जे प्रोटोकॉल में का घटिताई कोन्हे का। उहे 6 गाॾियूं 5 गाॾियूं प्रोटोकॉल में जंहिं तरीक़े सां खणी हलनि था, उन मां त नथो लॻे त कोई का उन पासे वेंदा। सो मुंहिंजो ख़्यालु आहे त हीउ वक़्तु अहिड़ो अची वियो आहे त पाकिस्तान जे समूरनि इदारनि खे सोचणो पवंदो जंहिं तरीक़े सां शाहाणे अंदाज़ में सिविल मिलिट्री ब्यूरोक्रेसीस ऐं ही सियासी लीडर जेके आहिनि, इहो इलीट क्लास जेको आहे उन खे हाणे इहो जेसिताईं पंहिंजी कुर्बानी ॾियणी पवंदी, न त हिन मुल्क जो हिननि हालतुनि में हलणु नामुमकिन आहे। जंहिं तरीक़े सां तव्हां ॾिठो IMF 3 महीना थी विया आहिनि त डील फाइनल न पई करे, अॻ में ई उन्हनि खे डटा सटा ॾेई करे वेंदा, ऐं उहो ई सबबु हो त इसाक डार डॉलर ते बि थोरो कंट्रोल रखियो, ऐं जंहिं तरीक़े सां हुन कोशिशि कई पए, पर हालतूं हाणे उहे न आहिनि जो डटनि सटनि ते तव्हां कमु हलायो। हाणे अमली तौर ते तव्हांखे कदम खणणा पवंदा। 482 अकाउंट अहिड़ा आहिनि जेके आइडेंटिफाई कया आहिनि IMF, ऐं उहे उन्हनि में तक़रीबन 3 खरब रुपया पिया आहिनि। उहे रक़म काथां आई, असेंबली मां मंज़ूर थियल न आहे, ऐं उहे अकाउंट केरु थो हलाए पियो, उहो सिक्योरिटी जा उन में रिलेटेड इशूज़ आहिनि। त उहे चवे थो IMF त इन्हनि खे सिंगल तव्हां अकाउंट स्टेट बैंक जे मातहत आणियो, ऐं उन में 5000 अकाउंट आहे, ॿिया अकाउंट हुकूमत ख़तमु कया आहिनि, बाक़ी 482 अकाउंट जेके आहिनि क्वेश्चन आहिनि। त उन सां गॾोगॾु डॉलर खे फ्री छॾियो वियो आहे। तव्हां ॾिठो त डॉलर जेको आहे 255 रुपए ते वञी बीठो, त उन सां सूरत हाल मां सम्झां थो त बहितर थींदी, छो त जेके फॉरेन रेमिटेंसिस अचनि पिया उन में $1 अरब जी महीने में घटिताई थी आहे। त डॉलर जॾहिं तव्हां ओपन मार्केट में ऐं बैंक में साॻे रेट ते मिलंदो त डेफिनेटली माण्हू ऑफिशियल चैनल सां पंहिंजा रेमिटेंसिस मोकिलींदा। त IMF जो 3 तारीख़ ते बोर्ड मीटिंग आहे, ऐं उनखां जेकॾहिं अॻ में को डेलीगेशन अचे थो या वर्चुअल मीटिंग थिए थी, ऐं त इहा जेकॾहिं पेशरफ़ थिए थी त पोइ मुंहिंजो ख़्यालु आहे पाकिस्तान तां इलाही इकनॉमिक प्रेशर रिलीज़ थी वेंदो, ऐं गवर्नमेंट इन पोज़ीशन में हूंदी त कुझु अॻिते हली शायदि रिलीफ ॾे। फौरी तौर ते त तव्हांखे गैस बि महांगी थींदी, बिजली बि महांगी थींदी, डॉलर बि महांगो थींदो, ऐं ॿियूं महांगायूं बि थींदी, छो त स्टेट बैंक जो गवर्नर पाण चई चुको आहे 3 ॾींहं त महांगाई वधण जे ख़दशे सबबु असां जेको पॉलिसी रेट आहे उन में 1% जो इज़ाफ़ो कयो वियो आहे 17%। ऐं मूंखे यादि आहे त इहो 2008-9 में बि अहिड़े क़िस्म जी सिचुएशन हुई, त उन महिल बि पॉलिसी रेट जेको आहे तव्हांजो 17% हुयो। त ही जेके शयूं थियनि पियूं उन में वधीक ज़िम्मेवारी हुकूमत जी आहे, ऐं हुकूमत खे छड़ो कपिड़ा लाहे विकिणण जूं ॻाल्हियूं करण स्टेज ते, ऐं उन खां सवाइ अमली कमु करे ॾेखारणो पवंदो।
ज़ाहिर जैसा आवाम के रिलीफ मिले वरी मेहरबानी जी प्रोग्राम में वक्त ॾियण जे लाइ। एजाज़ महर साहब असां सां गॾु मौजूदु हुआ। हिन वक़्तु जेका सूरत हाल नज़र अचे पई PTI जे अॻुवाण फवाद चौधरी जी गिरफ़्तारी खां पोइ परवेज़ इलाही जो बयान साम्हूं आयो आहे। PTI अंदर वाज़ तौर ते रिफ्ट नज़र अचे पई ऐं हिन वक़्तु हुकूमत ते इन ते क्वेश्चन्स उथनि पिया त अवाम खे रिलीफ कॾहिं मिलंदो, उन जे लाइ हुकूमत कहिड़ो किरदारु अदा कंदी। प्रोग्राम में इन सां ई पंहिंजी पुॼाणी ते पहुतो। पंहिंजे मेज़बान मेराज हबीब खे ॾींदा इजाज़त।